ऐसे तो मैं धनेसी किरदार प्ले करत हूँ, जो मैं अच्छा, ओमा नामे आप मन के? नामे धनेश हे मोर। अच्छा। एकर नाम बस चेंज हे, प्रिया नाम हे एकर फिल्म में। अच्छा। मोला एक्चुअल में अगर सच्चाई बताऊँ ना, तो मोला आलसी लगथे जब मैं पिक्चर शूट करे जाता हूँ तो। हाँ। कवर्धा धर्मनगरी गए हम शूटिंग में, तो वहाँ के जनता मन से इतना मया दुलार मिले कि हमला कोई तकलीफ ही नहीं होय पूरा शूटिंग भर। आराधना, कभू रोथस कि नहीं रोवस? एकदम हंसते रहिथस। तकलीफ देवइया के कमी हे का जो नहीं रोहूँ? बिल्कुल रोथों भाई। तो हमर साथ ट्रेंडिंग सुपरस्टार धनेश साहू और आराधना जी हे, देख सकत हो, सेकेंड बार हमर चैनल के शोभा बढ़ाए बर उपस्थित हे। धनेश भाई, कैसे हो? बहुत अच्छा हूँ भाई। बहुत खुशी नजर आवत, खुश नजर आवत हे। खुश तो रहिबो भाई, पिक्चर आवत हे 7 अगस्त। मैम, आप मन का बोला, बहुत खुश नजर आवत हे। बहुत ज्यादा खुश हूँ, 7 अगस्त को मूवी आवत हे। अच्छा, तो संगवारी हो, 7 अगस्त तक आवत भैया, पिक्चर के नाम ला बता दो भैया। लोक परलोक। अच्छा, लोक और परलोक, धार्मिक मूवी ऐसे लगत हे हमला तो। ट्रेलर ला देखबो न तो पता चलही कि धार्मिक मूवी हे कि का मूवी हे। वैसे ही तो पोस्टर ला देखत हन तो देखा दो पोस्टर ला थोड़ा बहुत। ये देख सकत हो संगवारी, पोस्टर में लगत हे धार्मिक मूवी तो नो हे लगत, काबर कि गमछा उमछा धरे हो। धार्मिक नहीं बोल सकता, एक फिक्शनल स्टोरी के साथ बने हुए हे, जेमा फैमिली ड्रामा भी हे और बोल सकते हैं कि एक फिक्शनल स्टोरी के साथ हम जो बचपन में कहानी सुनत आथे ना बचपन में, वही कहानी ला हम फिल्म के जरिए से उतारे हन थिएटर तक। कतेक हंसवाए दरी दर्शक मन ला? ए दरी हंसवाए भी हन, रुलाए भी हन। अच्छा। और एक परिवार के अहमियत भी बताए हन, और हमर एक मनुष्य जाति, मनुष्य होए के एक अहमियत भी बताए हुए हन फिल्म में। अच्छा, संगवारी खर प्रवेश, आप मन फिल्म देखे रहे धनेश के आराधना, जे पूरा लव स्टोरी पर आधारित रहिस हे, लेकिन यूनिक किरदार में नजर आवत हे आराधना साहू और धनेश साहू ला आप मन देखा। आराधना मैम, कतेक तैयारी करे हे लोक परलोक के लिए, कतेक तैयारी करे हे? अच्छा, जब मूवी शूट होइस हे तो काफ़ी ज़्यादा तैयारी करे गे हे और मैं बोल सकता हूँ कि आप मतलब वो मेहनत थिएटर में ज़रूर दिखही, हमर जो मिल के जो मेहनत करे हन। जी बिल्कुल संगवारी हो, नया किरदार में और नया स्टोरी में नजर इमन ला आने वाला हे। और पिक्चर के ट्रेलर तो वैसे प्रोड्यूसर डायरेक्टर साहब बोल दे कि 26 जुलाई के पिक्चर के ट्रेलर आने वाला हे, तो किस तरीका के स्टोरी पर आधारित रही ट्रेलर ला देख के और पता चल जाए। लेकिन आप मन ला पिक्चर ला देखना हे तो 7 अगस्त के आय ल पड़ही। धनेश भाई, अलग-अलग किरदार में आप मन ला देखथन, शॉर्ट मूवी, लॉन्ग मूवी में, इस तरीका के, ए तरीके आप मन एक नया स्टोरी में काम करत हव, कतेक तैयारी करे रहे हो? शॉर्ट वीडियो, एल्बम, व्यस्तता इतना ज़्यादा, कतेक तैयारी करे रहे हो? तैयारी कहानी के ऊपर रहिस हवय। ऐसे तो मैं धनेसी किरदार प्ले करत हूँ, जो मैं अच्छा, ओमा नामे आप मन के? नामे धनेश हे मोर। अच्छा। एकर नाम बस चेंज हे, प्रिया नाम हे एकर फिल्म में। अच्छा। बाकी तैयारी तो बहुत पहली के रहिस हे, लेकिन भगवान की कृपा से अभी थिएटर तक के जाए के मौका मिलत हे। अच्छा। और एज अ धनेसी कैरेक्टर प्ले करत हूँ। कतेक सारा मूवी आप मन के आने वाला हे, दोनों झन के? अब वो डायरेक्टर ऊपर हे, के ठा मूवी लेके आत हे। अच्छा, मतलब कतेक सारा मूवी साइन करे रहे, थोड़ा कुछ बताहा हो, देखे पिक्चर वैसे? अभी तो नहीं है, बस ये लास्ट है। अच्छा। अब आही, आप मन ला दिखही अगर हो सके। बताना नहीं चाहा बोलत हे सर, काबर कि सरप्राइज, मतलब सरप्राइज रहना चाहिए कि शूटिंग स्पॉट में कतेक आप मन मौज मस्ती करे हो, का रहिस यादगार पल, कुछ बताओ। मैं कितना बताऊँ, मैं जब भी मोला एक क्वेश्चन पूछे जाथे, मैं कंफ्यूज हो जाता हूँ। काबर कि 30 दिन इतना ज़्यादा इंजॉय करे हन, वहाँ के अनुभव मैं कभी भी नहीं भूलूँ। इतना ज़्यादा पॉजिटिव माहौल रहिस हे शूटिंग के। जो अपन प्रोड्यूसर दादा हे, वो पूरा 30 दिन शूट में सुबह से पहुँच जात रहिस हे, सुबह से। डायरेक्टर सर भी गाना रहे, कुछ भी रहे, वो प्रॉपर रहे रहे। और बहुत सी चीज़ हे, बहुत इंजॉय करे हन, बहुत सुंदर से शूट हा पूरा गे हे। काबर कि धनेश के आराधना पिक्चर भी रिलीज हो रहिस, त पब्लिक मन पहली से पता चल गइस हे। मतलब आप मन की वीडियो भी बहुत ज़्यादा वायरल होत हे, पब्लिक मन देखत रहिन त खुश होवत रहिस हे, आम दर्शक मन देखत रहिन त रिएक्शन का रहिस? काबर कि साक्षात आप मन गे हो वहाँ शूटिंग में, पब्लिक मन देखत, फैंस मन देखत, त कैसे रहिस रिएक्शन आप मन के? बहुत अच्छा रहिस हे। वहाँ के लोगन मन कई बार मैसेज भी करे कि भैया आप कवर्धा आओ, कवर्धा आओ। और जब हम वाकई में वो गांव जब गए हन, कवर्धा धर्मनगरी गए हन हम शूटिंग में, तो वहाँ के जनता मन से इतना मया दुलार मिले कि हमला कोई तकलीफ ही नहीं होय पूरा शूटिंग भर। एक फैमिली की तरह सब रहा है। अब देखे बर तो हर कोई आथे ना, लेकिन बहुत कोऑपरेटिव रहिस हे, बात भी हर कोई सुने कि भैया थोड़ा एक टाइम है, थोड़ा सा, हाँ ठीक। अपने ही मतलब ऐसे लगत रहिस ना कि सब झन मिल के एक पिक्चर शूट करत हन, पूरा गांव मिल के। तो इस तरह से पूरा सपोर्टिव दिखाए गांव वाले मन। जब आप मन पिक्चर शूटिंग करे जाथा त कतेक मजा आथे? मोला एक्चुअल में अगर सच्चाई बताऊँ ना, तो मोला आलसी लगथे जब मैं पिक्चर शूट करे जाता हूँ तो। काबर जब मैं रील शूट करता हूँ ना, तो हर एक जिम्मेदारी मैं ही उठाता हूँ, जैसे राइटिंग से लेके डायरेक्शन, फिर एडिटिंग, फिर हर कोई ला एक्टिंग कराना, तो ओमा का है ना, बॉडी एनी टाइम एक्टिव रहिथे। तो नींद नहीं आवे शरीर में। लेकिन जहाँ फिल्म में रही बात, सब चीज़ अपन डायरेक्टर साहब ही, प्रोडक्शन टीम में मिलके, अब मोला खाली डायलॉग बोलना है। अब एनी टाइम तो डायलॉग नहीं बोलों, मोर सीन खतम होके बाद कोई दूसरा कलाकार के सीन है, तो ओखर चलत तक के मैं ऐसे बैठे हूँ, परे हूँ कोनो कोंटा में और नींद में भकवा जाता हूँ। आराधना, कभू रोथस कि नहीं रोवस? एकदम हंसते रहिथस। बिल्कुल रोथों, यहाँ तकलीफ देवैया के कमी है का जो नहीं रोहूँ? बिल्कुल रोथों भाई। इतना हंसथा, मतलब दिन में कै बार हंस लेथा, कोई काउंटिंग वाउंटिंग करथा का? बस पब्लिक प्लेस में हंसे ला पड़थे, तकलीफ तो। धनेश भाई, आप मन के सोशल मीडिया में कैसे क्रेज है पिक्चर ला लेके, का बोलत है पब्लिक मन? धनेश के आराधना पिक्चर आइस तो उस समय कैसे रिएक्शन रहिस हे, और एक नया किरदार में नजर आवत हो लोक परलोक में, त कैसे रिएक्शन है सोशल मीडिया में, का का कमेंट आवत है, किस तरीका से? सही बोला तो एक भरोसा है, उम्मीद है कि मोर पहला पिक्चर ला जैसे मया दुलार दे है, वैसने मोर दूसरा पिक्चर ला भी दिही। लेकिन एक साथ ही साथ मोला डर भी है कि का सच में मोर दूसरा पिक्चर ला जनता मन देखे बर आही थिएटर तक के, ये डर है। और जब तक पिक्चर रिलीज नहीं हो जाही, जनता जनार्दन मन आ नहीं जाही, तब तक ये डर मोर अंदर रही शायद। आप मन के सोशल मीडिया के फॉलोअर मन पहुँची कि नहीं पहुँचे, कतेक सर्टिफाइड कर पाए पिक्चर ह? भरोसा है, बोल सकता हूँ, आही। अब मैं अंदाज़ा तो नहीं लगा सकूँ, काबर कि डर तो हर कोई के अंदर रहिथे, जो कि मोर अंदर भी है। अभी से एकदम ओवर कॉन्फिडेंस नहीं कहूँ कि मोर पिक्चर देखे बर आही ही आही। बस मैं रिक्वेस्ट कर सकता हूँ हाथ जोड़ के, काबर कि जब मोर पहला पिक्चर आ रहिस ना धनेश के आराधना, तो ओमा जनता मन के काफ़ी ज़्यादा शिकायत रहिस हे गाना ले लेकर के, कहानी ला लेकर के, और कुछ कुछ और मुद्दा रहिस ओला लेकर के। तो वो सब शिकायत हमन ये पिक्चर में दूर करे हन। गाना ला सिचुएशनल वाइज रखेन, कोई भी फालतू के गाना नहीं रखेन कि कहानी आधा 1 घंटा के है तो हम गाना डाल के ओला 2 घंटा पूरा देन, इस टाइप के कोई वो नहीं है। अच्छा, मतलब एक्टिंग ज़्यादा देखे मिले। हाँ, मतलब एक प्योरली स्टोरी, और स्टोरी के साथ गाना के कॉम्बिनेशन, परिवार के कॉम्बिनेशन, दोस्ती यारी और फिक्शनल स्टोरी के साथ आप मन ला देखे बर मिली 7 अगस्त। मोला लगथे आराधना साहू बहुत जल्दी, मतलब ना, शॉर्ट वीडियो में भी छा गे, लॉन्ग वीडियो में भी छा गे, एल्बम में भी छा गे, सोशल मीडिया में भी छा गे, बड़े पर्दा में भी छा गे, मतलब बहुत कम समय। गॉड गिफ्टेड है या फिर पब्लिक मन के आशीर्वाद? दोनों बोलूँ कि गॉड गिफ्टेड भी रहिस हे और पब्लिक के प्यार भी बहुत ज़रूरी रहिस हे, जो कि मिलत है। काबर कि इतना एज में आज लड़की मन रील बनावत हवय लाइक पाए के लिए, लेकिन आप मन बड़े पर्दा में एंट्री मार दे। लड़की मन हो ही जाथे वायरल यार, लड़का मन ले ना चप्पल घिसे ल पड़थे, पता है? मतलब बहुत मेहनत करे पड़िस लगथे, बस सोशल मीडिया वायरल हो। 8 साल। अच्छा, अब आप मन ला पता भी नहीं है, एकर वीडियो वायरल हो गया हो। हाँ, सही बात है। हाँ, मतलब मैं स्टार्ट करे हूँ, एक ही वीडियो डाले रहूँ, एक ही वीडियो रातों रात। रातों रात। 3000 वीडियो डाल के डिलीट करे हूँ, बता। सही बात है, संगवारी हो, एक झन के मतलब किस्मत भी साथ दिसे, समझ सकत है। और खासकर पब्लिक इतना प्यार दिसे, काबर कि मोला सोचो ना, रील से लेके एल्बम तक पहुंचा दिस, एल्बम से लेके मूवी तक पहुंचा दिस, तो आप मन के सामने में आज यहाँ बैठे हूँ। सही बात है संगवारी हो, श्रोता मन तो एकर फैन है, लेकिन बड़े बड़े डायरेक्टर प्रोड्यूसर मन भी एकर आवाज़ के तारीफ करथे। काबर सतीश जैन सर तारीफ करे रहिस हवय, एकर मूवी रहिस त बहुत ही जबरदस्त है, एकर मन के आवाज़ ऐसे कहिके। सोशल मीडिया में कैसे पिक्चर के लिए क्रेज है, मतलब आप मन के का का कमेंट आवत है पिक्चर ला लेके? जैसे धनेश के आराधना देख रहे हैं तो का रहिस हे, और एमा कैसे क्रेज, मतलब का पब्लिक मन बोलत है पिक्चर ला लेके? ये बोल सकत हूँ, जब कवर्धा में शूट चलत रहिस हे ना, तो छोटे छोटे BTS जो अपन बनाथन ना, वो बहुत वायरल हो रहिस। मैं बोल सकत हूँ, अभी भी मोला याद है, एक वीडियो रहिस हे, वो करीबन 6 से 5 मिलियन ओ टाइम, तो कंटिन्यू कमेंट रहिस हे कि कब आवत हे, कब आवत हे, कब आवत हे। तो मैं वो हद तक क्रेज देखे हूँ पब्लिक मन के प्यार की, पूछत हे कि कब आही करके, तो बहुत खुश हूँ कि पूछत हे। इंसिडेंट बतात हूँ मैं, हाँ, शूटिंग के दौरान इंटरव्यू सीन ही हमर एक बारी में शूट होए, और वो बारी कोई गांव वाले के ही कोई रहिस हे, जेला हम शूटिंग के लिए परमिशन ले रहेन। और दिन भर में सब ला पता चल गया कि यहाँ धनेश साहू के टीम के साथ एक शूटिंग है फिल्म के। अच्छा। जब हमर रात को 8 बजे पहुँचे ना, तो हमर गाड़ी वो जगह में पहुँचे नहीं सकत रहिस, इतना भीड़। और ओकर बाद ले दे करके वो बारी के अंदर घुसेन, ओकर बाद लाइट वाइट लगत ले पूरा रुंधान होथे ना गांव के, कांटा तार या फिर जाली वाला कुछ भी एक लगे रहिथे, पेड़ वेड़ भी रहिसे, पूरा ऐसे चढ़ के सब देखत हे कि शूटिंग कैसे चलत, शूटिंग। और वो चिल्लावत हे सब जनता मन ह, और हमर डायलॉग भी कैमरा में रिकॉर्ड नहीं होथे, ये अलग समस्या। इतना तो अगले दिन ना वो ओखर जो बारी के मालिक रहिसे, बारी वाला, वो आ गे रहिसे कि तुहर वजह से फलान ढेकान मोर कोठार के पनिशमेंट देवत रहिस तुमन लगे। रुंधान टूट गया, बोला तुमन ह रुंधवा के दव के। तो ये सब रहिस। मतलब ये सब कुछ होथे, मतलब कइसे कहता पिक्चर में। जनता के प्यार हे भाई, कइसे करबे। धनेश भाई, एक्टिंग के अलावा का करथव खाली समय में? मैं खाली समय में नहीं, कहानी ही सोचत रहिथौं, वीडियो ही सोचत रहिथौं, बनाना कैसे है, बहुत कुछ प्लान करत रहिथौं। जो भगवान के आशीर्वाद रही, जनता के आशीर्वाद रही, तो आने वाला टाइम में सफल होही। अच्छा, डायरेक्टर प्रोड्यूसर भी बनने वाला कि नहीं भाई। फ्यूचर में कभी सोचे हो? नहीं, मैं एक कलाकार हूँ, कलाकारी में ही अपन साथ बदले पड़ी, देखबो नहीं सके। देखबोन। अच्छा। आराधना, अपन पढ़ाई करत हो या फिर छोड़ दे हो? पढ़ाई अभी रुक गए हे, कंटिन्यू काम के सेती। कै साल पढ़ाई करे? कतेक पढ़े? जस्ट 12वीं क्रॉस करे हूँ, मोला एमए प्रीवियस मिल गए, तो फिर होती चले गए। पिक्चर में आप मन एमए प्रीवियस कर दो। अउ का, पूरा सब चीज करत हूँ पिक्चर में बैठे बैठे। संगवारी, एखर मन के लव स्टोरी या फिर जो भी है, पिक्चर ला देखा 7 अगस्त के। पिक्चर के लिए तो ऑल the best पहली से आप दोनों। बहुत बहुत धन्यवाद। इसके आराधना पिक्चर चले, वैसे ये भी सुपर डुपर हिट हुआ है। बहुत बहुत धन्यवाद, ऑल the best हमारे चैनल में। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।